लगलू पसारे तू तो पंख पियर फराक वाली। फॉलोवर दिखाई तरह के फॉलोवर कितना फॉलोवर होला, वो फॉलोवर ना होवे, हमरा के प्यार करे वाला। हमारे 1 मिलियन फॉलोवर हमरा के प्यार करेले। तार हजार बगल में देख लिया जेकरा बारे में बोले लो कितना मिलियन फॉलोवर बा, हर जगह देख लिया। काहे के तरह के बतावे के पड़ी, हमरा एक बार सर्च कर लिया, पता चल जाई जे केकरा के प्यार करे वाला कितना लोग भरल बावे। चाहे इंस्टाग्राम पर चेक कर लिया, चाहे फेसबुक पर कर लिया, चाहे ट्विटर पर कर लिया, कहीं चेक करके देख लिया जे कितना मिलियन फॉलोवर और कितना प्यार करेला लोग खेसारी लाल यादव के बा। अच्छा बेटा घमंड, रुक जा 1 मिनट बताओ तनी। तारा फेसबुक पर फॉलोअर्स बा 5.4 मिलियन, तारा इंस्टाग्राम पर फॉलोअर्स बा 3 मिलियन। अब पवन सिंह के तारा से दोनों जगह कम बावे। लेकिन एगो बात बताई, सुभी शर्मा के नाम जानता रह? अरे तोहरे भोजपुरी इंडस्ट्री से आवेली। फेसबुक पर 25 मिलियन फॉलोअर्स बा, देख ला हई। तो एगो बात बताओ, ई तो सब केहू से बड़का स्टार हो गईली, तोहरों से, पवन सिंह से, सब केहू से बड़का स्टार हो गईली। अरे थोड़ा दिमाग लगाओ मर्दे, सुपर स्टार हुआ, इतना बड़का मतलब कलाकार हुआ। फॉलोअर से पता चली कि तू कितना बड़का स्टार बड़ा। अरे पैसा से खरीदा जाला फॉलोअर से यार, दिमाग मांग नहीं खे लगेबे ना करेला। मेरा कंपटीशन साउथ से है, भोजपुरी के किसी आदमी से मेरा कंपटीशन नहीं है। अच्छा, अरे मर्दवा का मजाक करता रहा, मतलब सुबह सुबह मजाक करता रहा, साउथ से कंपटीशन करता रहा। बाग मर्दवा मतलब देखो खेसारी भैया, ऐसा मजाक हमरा बिल्कुल अच्छा ना लगला। मतलब साउथ से। एगो बात बताओ, कौनो साउथ के हीरो के देखले बड़ा जले लाइव आके, या कौनो साउथ के दूसरा हीरो के बारे में कि हई होइसन बात हो, होइसन बात तो हई होइसन बा। रजनीकांत के नाम जानता रह? उनका सर पे बाल नहीं खे, लेकिन कहियो अल्लू अर्जुन के देखले बड़ा लाइव आके कहत के और देखो टकला बड़न। क्या बोला तूने? हे मर्दवा, साउथ से कंपोजिशन करता रह, हर बात पर लाइव आके कहता रह के हई हवन तो हई हवन तो हई हई बाड़न। नाम मतलब साउथ से कंपोजिशन करता रह, आ एगो यूट्यूबर तारा बारे में न्यूज बनावता रसन, तो वो कनी पाके रिएक्ट करता रह लाइव में। मतलब 2-3 बार तू लाइव आ गइलो, आ का बोलता रह लाइव में। मतलब एगो स्टार के शोभा देला, भोजपुरी इंडस्ट्री के आगे बढ़ावे के कहता रह, अब बार बार लाइव आके मतलब बकचोदी करता रह, ये अच्छा लगेला। ऐसे और ही भोजपुरी इंडस्ट्री के नाम खराब हुई। अच्छा, हमरा कितना लोग जानता? 10 लोग जानत हुई, लेकिन तारा के लाखों करोड़ों लोग जानता। तो हम गलती करेम तो ज्यादा लोग ना देखी, लेकिन तू गलती करब तो बहुत लोग देखी, आ तोहरे चलते भोजपुरी इंडस्ट्री बदनाम हुई। कहता रहा के फेसबुक पर आके, यूट्यूब पर आके गाली देता रहो भोजपुरी के बारे में, तो भोजपुरी के नाम खराब होता है मर्दवा। हमनी के वीडियो अगर 10 आदमी देखता तो 10 आदमी समझी के भोजपुरी इंडस्ट्री खराब बावे, लेकिन तारा के तो लाखों करोड़ों लोग देखे वाला बा। तो तू जब गलती करता रह, तू बार बार लाइव आके हैंगा बकचोदी करता रह लाइव में, फालतू के खाली न्यूज बनवला के चलते, मतलब एकदम छोटी छोटी बात पर रिएक्ट करता रह, तो तहार वीडियो तो लाखों करोड़ों लोग देखता, अपना भोजपुरी इंडस्ट्री के लोग देखता, भोजपुरी इंडस्ट्री से बाहर के भी लोग देखता। तो उ लोग का सोची लो कि ये स्टार हर बार में लाइव आ जाला। अरे थोड़ा सोचा मर्दवा, स्टार हुआ क्योंकि नाचता हूँ और बढ़िया नाचता हूँ। अच्छा, बढ़िया ना चला। देखो हम मानता नहीं खेसारी भैया, केहू मानो चाहे लंज से ना मानो, लेकिन हम मानता नहीं कि तू बहुत बढ़िया डांस करेला। एगो तहार वीडियो वायरल भइल बा, तनी देखा। बारात करे आके हमसे बात करे, मांगे में मोबाइल नंबर लागत हाथ धरे। गोरी फूला झाड़ी बारू, पापा के पारी बारू, लगलू पसारे तू तो पंख पियर फराक वाली। मतलब कतई जहर बा खेसारी भैया, सेम टाइम पर मोबाइल, सेम टाइम पर पांख फैरावल। मतलब ये वीडियो के जौन एडिट कइले बंद, मतलब वो बंदा के अंदर इतना क्रिएटिविटी बा कि हम कितना बताई। मतलब देख सकता रहा वीडियो में, मतलब वो बंदा के क्रिएटिविटी के तो मतलब माने के पड़ी, लेकिन तू डांस करता रहा, एकरा का हम माने नहीं कि तू बहुत बढ़िया डांस करेला। तनी एक बार और हो जाओ। पापा के पारी बारू, लगलू पसारे तू तो पंख पियर फराक वाली। देखो तारा बारे में केहू गलत न्यूज ना बनावेला, लेकिन एगो बात बताई, तार फिल्म जो आई रहा, फिल्म के ट्रेलर संघर्ष 2 के
टीजर आई रहे चाहे ट्रेलर आई रहे, दोनों के बहुत जम के तारीफ भइल बा। फरिश्ता मूवी के ट्रेलर मतलब जौना चीज में तू अच्छा करला ओकर तारीफ होला खेसारी भैया, भले तू ना देखत होगा तो अलग बात बा। देखो अगर तू चाहत रहा कि तहार कंपेयर साउथ के कोनो हीरो से कइल जाओ तो बेशक कइल जाए, लेकिन तू वैसन काम तो कर। तू अगर अच्छा काम करबा, अगर साउथ के लेवल के कोनो काम करबा तो हमनी के तो बैठले बन से एकदम साउथ के इतना धो देम सन कि साउथ वाला एकदम उजर हो जियो सन। तो पहले वैसन अच्छा काम तो कर, साउथ के लेवल के काम तो कर। अब हौ यूट्यूबर तारा बारे में न्यूज बनैलस तो ओकरा बारे में लाइव आके कह के हई करता तो हौ कहता, हई यूट्यूबर तारा बारे में न्यूज बनैलस तो ओकरा बारे में रिएक्ट कर। अगर तारा बहन बेटी केहू के अगर केहू गाली देता तब तू लाइव आके कुछ कहता रह, तो एगो हम मानता नहीं कि केहू के फैमिली होला आ केहू के फैमिली के बारे में केहू गलत कही तो ओकरा अच्छा ना लगी। लेकिन गाना के बारे में मान लो गाना मिलता जुलता रहुए, ओई पे केहू वीडियो बनाई भाई। 5 साल पहले ही गाना गैले रही सोना सिंह, उनकर गाना तू उठा के गा दिल बड़ा। हम मानतन तारा ना पता हो तार राइटर चोर है, लेकिन जोन सच बा ओकरा के देखावल तो जाई। अब सच बात देखौला से तारा मिर्ची लग जाता। अरे थोड़ा सोचा मर्दवा, स्टार हुआ लाइव हर बात पर ना आवल जाला मर्दवा। बाकी वीडियो के खत्म करता नहीं। वीडियो कैसा लागल, अगर खेसारी भैया के कुछ चमचा लोग है तो लोग के खराबे लागल है तो देखा भाई जोन सच बा तो सच बा। अपन राय कमेंट करके जरूर बताइए। चैनल पे नया बढ़ तो चैनल के सब्सक्राइब कर दलो। फेसबुक पेज पर देखता रहो तो पेज के फॉलो कर लो। तो चलो मिलल जी अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय।